राधे राधे। आज आमे माने पढ़िबा श्रीमद् भागवतरे तृतीय स्कंद पंचदश अध्याय। एही कଳି जुगरे केवल भागवत ही मुक्ति, मनुष्यर मुक्ति केवल एही भागवत पढ़िले हुए। चलंतु आरंभ करिबा। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतर्गलितं फलं सुखमुखादमृत द्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरः रसिका भुवि भावुका। श्रीमद् भागवत तृतीय स्कंद पंचदश अध्याय। मैत्रेय उवाच द्वितीयोदरे शून्यमार्गे से प्रजापति तेजबीर्जे सते बरस वेदमते गर्भधइला भय चित्ते देवदलन तेज शुणी अंतरे भाळ तरुणी न जानी कली एड़े कर्म कामे होइली मति भ्रम दैव जगे बलियार कि करि पारे सुर नर एबे हो शुण कुरुबीर संसारे हुए अंधकार एकाल महिमा जे जाने आगम निगम प्रमाणे देवाउचु तु देव देव जगन्नाथ आम्भे सकल तर भृत्य तु परात्पर भावग्राही जगते माया बळे मोहि गृहस्थ भावे गुण बही तरूप न जानन्ति केहि मन पवन हृदय छंदी इंद्रिय समूहे निरधि तर प्रसन्ने जे लभन्ति ताहांकु नाही भय भीति तार वचने राजा गणे भावेण थान्ति अनुक्षणे तरन्ति भव भय त्रास तु नाथ अनादि पुरुष आम्भर सुख लाभ जये भनाथ कर तु पाए। निगम मार्गे तांक गति त्रिदश भोगे कलारती द्वितीयर गर्भे पुत्र हेला से भये भुवन कंपिला ए सर्वदिशे अनुतेजे दहिबा प्राय से विराजे ए मंत देवे स्तुति शुणी संभ्रम चित्ते कुश पाणी शबद भेदे ब्रह्मावर देवंकु कहन्ति मधुर ब्रह्मवाच शुण सकल देवगण कहिबा एथिर कारण तुम्भर पूर्व सृष्टि भावे मुझे बसिली ध्यान भावे सनक आदि चतुर्भ्राते जन्मिले मोर शुद्ध चित्ते ऊर्ध्वे जन्मिले शुद्ध चेता एणु होइला ऊर्ध्वरेता गगन मार्गे तांक गति सकल भुवन मिलन्ति
एका विख्यात मोर शिक्षा निश्चय परमहंस दीक्षा धूल धूसर दिगंबर नित्य निर्भये अगचर ए मुनिगण एक दिने मिलिले विष्णुर भुवने अच्युत वैकुंठ विहित सर्वदेवता नमस्कृत्य जहि पुरुषे जहाँ सुखे बसन्ति विष्णुर सन्मुखे सर्वे बसन्ति विष्णु रूपे विनाश नाही काल कल्पे निमिषे निमिष आचारे हरिंकु भजन्ति व्यवहारे जहि आदि पुरुष हरि भक्तवत्सल रूप धरि सर्वगोचर दृष्टिपाते विष्णुक संग विरते निर्मल सत्य जुगे हरि सुजने संभव विस्तारी जहि विमल नामे वन आनंदे कल्प वृक्ष स्थान सकल ऋतु जहि बसे अन्य से रही कल्प पासे जहि विमान सत सत दिव्य कामिनी जुथ जुथ कोटि शशांक रूप कांति विष्णुर रूप गुण ज्योति विश्राम पुण्य जल स्थले मधु माधव गंध भळे नाना पक्षीए रस भरे कोकिले डाकन्ति सुखरे चक्रबाक आदि सारस भृंग भृंगुणी सुप्रकाश सर्वे कहन्ति हरि गाथा ए भावे खंडे भव व्यथा कुंद कुर्वक मंदार उत्पल चंपक बकुल पुन्नाग अग्र पारिजात तुलसी वन सुललित नना कुसुमे परिमल सुगंध समीर शीतल मुकुता वैदुर्ये जे हेम सहस्र समूह विधान सुदति शत शत जहि बसंती कृष्ण कथा गाई परम लक्ष्मी जहि नित्य नीललोहित पद्महस्ते सृष्टि कल्पई पुरे बसी वादन पुरी वाद्य घसी सुवर्णा सुत गृह मध्ये विराजे भुवन आनंदे पद कल्पित से रजनी पावनी पद्म करे घेनी विष्णुर अनुग्रह आसे तुलसी वन पुष्पवासे सेवने पसे पुष्पगंध तीरे प्रबाल तटस्कंद ए पुरे शत पापी जन प्रवेशे नुहंती भजन से अन्य आत्मा रति करे गोविंद गुण न सुमरे दुष्कृते जे नर मंती नरक मार्गे तार गति से काही मणि बेसे पुरे नरके पड़ंती निर्भरे जे जोग मार्ग अनुबादे दंभे कठोर तप साधे मन पवन हृदय छंदी चंचल इंद्रिय निरोधी जेणे गोविंद भाव नाही से पुरे पशी बेसे काही
विष्णुर माया बळे बुडी जन्म मरणे थांती पड़ी ब्रह्मादि देवता चरणे एजे खटंती अनुक्षणे निगम मार्गे गाथा था गाई पादे खटंती बलियाई विष्णुर जस गुण गाथा नित्य करंती मने चिंता आनंदे अश्रु बहे नेत्रे लोमहरस सर्वगात्रे एमन्ते विष्णुर भुवने पशिले ब्रह्मार नंदने जहि पुराण इतिहास आगम निगमे प्रकाश तहि वेदांत जग मार्गे श्रुति एथांती सांख्य जोगे स्तुति करंती अनुध्याने कृष्ण चरित गुण गाने एमन्ते शास्त्र मूर्तिमन्ते जहि सेवन्ती अविरते जे पूरे पशी मन सुखे आनंदे कृष्ण पाद देखे निरते हरि गुण चिंती विष्णु माया रे न पड़ंती चारि कुमार एक मेळे आनंदे पशिले से द्वारे सप्तम द्वारे जानते जबळे आगे मिलिले द्वार पाळे दिशन्ति विष्णु रूप तेज सुवर्ण बेत घेनि तेज से ब्रह्मपुत्रे चतुर्जने मिलिले विष्णु सन्निधाने द्वार कबाट हेममये प्राणी नयन मन मोहे से द्वारे मिली चतु भाई द्वार रुंधिले बेनी भाई से चतु भाई ब्रह्मासुत देवंक परे सूर्य जात स्वभावे सर्व से अटंती बालक प्राय तांक गति 5 बरसे पुत्र प्राय दिशन्ति वस्त्र नाही देहे भल न देखी तांक रूप हृदय बसिला महाकोप तक्षणे अति कोप भरे निरोध कले चतुर्द्वारे खेलन्ति अन्य अन्य चाही ए भाव ए पूरे तो नाही मुनयौचु ए द्वार पाळ बेगे जाई कुहुक जन प्राय होई जेबे वैकुंठ पूरे थांती ताकु न लागे रिपु भ्रांति कामादि मत बेनी भाई ए पूरे दंभे थिबे काहीं स्वभावे सर्व प्राणी हृदय हरि बसन्ति आत्मा पदे सर्व अंतरे विष्णु रूपी घट आकाश प्राय व्यापी सम असम जहि नाही अन्याय कले बेनी भाई विष्णुर द्वार पाळ पदे गर्व जे कले हृद भेदे कपट धर्म बेनी भाई ए पूरे थिबा न जोगाई एबे हो पड़ महातले जन्मिब असुरर कळे तृतीय जन्म भोग सारी पुणी लभिब विष्णुपुरी पुणी कहिले दया चिते स्वभावे महादृढ़ चिते एहांक मध्ये विष्णु भाव कलाए मात्र अंश थिब
अर्जिला कर्मर आयते जन्म मरण ए जगते ए ब्रह्मदंड अनिर्बार केबे है नाही प्रतिकार एबे हसुण सुरगण ताहा जानिले नारायण देवदलन कर्म शुणी पुरु बाहार चक्रपाणी द्वारपाळकु दया बही भक्त वत्सल भावग्राही लक्ष्मीर करे देई कर गोविंद हईले बार गोविंद चालंती चरणे जही अछंती मुनि जने परमहंस दीक्षा पाई तेजे प्रचंड चतुर्भाई कोप करंती महातपे गोविंद मिलिले समीपे जाहार दर्शन अर्थे जोग साधंती मुनि मते लक्ष्मी जाहार परिबारी करे चामर छंती धरी बक्षरे मुक्ता माला सोहे हेमादि रत्ने शोभा पाए प्राणानुमुख भगवान किबा सुंदर अनुपम स्नेह दयारे सर्वजन रूपे मोहिले आत्मा मन श्याम सुंदर पृथुभारे सुसंच मन हर घरे कौस्तुभ मणि कर्ण सोहे अशेष जन मन मोहे पीतवसन कटी माझे कनक मेखला बिराजे उरे लंबई बनमाळ सुंदर अलका कपळ केऊर कंकण बिराजे रूपे कोटिए काम गंजे ब्रह्मा शंकर देव मन मोहन रूपे होई छन्न स्थिरे लोचन स्तंभीभूत देखि तृपत होई चित्त से हरि चरणार बिंदे सजल तुलसी आनंदे पवन नासा द्वारे स्फुरे चित्त स्मरणे क्षब करे कृष्ण सुंदर सुख त्रास जेन्हे असित पद्मकोश बिंब अधरे मंदहास अशेष प्राणी मनतोष से रूप देखी पुण्यचिते आनंद होई पादगते अरुण देखी नखपंती निश्चल लोचन धरंती जाहार गति जोग मार्गे ध्याने चिंतन्ति मुनिर्वर्गे से रूप प्रत्यक्ष गोचरे देखिले मोहर कुमरे कुमार उचु तक्षणे शिरे कर देई कहन्ति कृष्ण मुख चाही से हरि प्राणी शरीरे अंतर हृदय बाहारे साधु असाधु जार नाही तार महिमा केबा कही से हरि आंभ दृष्टि पथे प्रत्यक्षे मिलिले अग्रते जाहार गुण कर्म गाथा एकांते बसी आंभ पिता कहिले जे मन आनंदे ब्रह्मादि ग्रंथ अनुबंधे से पसी आंभ कर्ण द्वारे रहिला हृदय विवरे
तु नाथ तत्त्व परमार्थ ध्याने चिन्तन्ति मुनि शान्त तद्ध्यान अतिशय गुणे जेवा चिन्तन्ति अनुक्षणे संसार अनुतापेछन्ति सुहृद मागे भक्ति चिन्ति हृदय जे स्थापी तांक रूप बेगे छाड़न्ति तिनि ताप तार प्रसादे अन्य एके जे प्राणी तरन्ति नरके भदेव तोहर चरणे जे प्राणी पसन्ति शरणे तोर प्रसादे करी भ्रांति घोर संसारु से तरन्ति भनाथ कमला रमण अनादि परम कारण जे जन शुणे कर्ण मागे तो नाम गुणे जिह्वा अग्रे तोर चरणे लोभ भ्रांति आत्मारे जड़ बुद्धिमती एमंत मोर चारि पुत्रे निमि न मिले विष्णु पदाग्रते तृतीय स्कंदे भागवत कहिला विप्र जगन्नाथ इति श्रीमद्भागवत महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 तृतीय स्कंदे श्रीकृष्ण विजय ब्रह्मा कुमार दर्शने नाम 15 अध्याय। षोडश अध्याय। ब्रह्मा उवाच एमन्ते मुनिंक वचन शुणि सन्तोष भगवान मुनिंक मुख चाहि भणी मंजुक मळ सुधावाणी श्री भगवान उवाच जय विजय बेनि भ्राते मद्वारे थान्ति अविरते मरुपासन मान मन द्वारी अटन्ति बेनि जन कल्पना करी एबे मते कोपदंशिला तुम्भ चिते ए ब्रह्म दंड ए पाइले अन्यथा नुहे कार बोले ए प्रश्न मंत्र कली चिते वेद दलन अनुमते असाधु कर्म जे करन्ति मो अपराध दंड पान्ति ताजय संसारे प्रकाशी व्याधि जे सने रूप नासी जाहार गुण ए संसारे जेन्हे निर्मल साधु धीरे श्रवण पुटे करी पान संसारु तरे सर्वजन सेवई कुंठनाथ मोहि तुम्भर भाव हृदय बही तुम्भर कोपे अतिरेके मिलिलु तुम्भर समीपे तुम्भर भाव दूर करी अत्यंत कोप हृदय धरी बहिले द्वारपाल दंडे ब्राह्मण तेजरु प्रचंडे जापाद रेणु आश्रय करी सेवंती जहि ब्रह्मचारी मन प्रांगणे मन हरे सकल प्राणी की निस्तरे मरूपे कमला निरते प्रेमानुजात हृदगते मते ब्राह्मण वेद मार्गे यज्ञे पूजन्ति हविर्भावे दधियो दने कृत पथे मधु संयुक्ते वेद मते एणे मोहर
ମୋର ତୋଷ ନାହିଁ। ବ୍ରାହ୍ମଣ ଦେହେ ମୁଁ ବସଇ, ବ୍ରାହ୍ମଣ ମୁଖେ ଯେବେ ଭକ୍ଷେ, ମୁହିଁ ଭକ୍ଷଇ ତା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ବ୍ରାହ୍ମଣ ପାଦରଜ ବଳେ, ମୁଁ ଏ ସଂସାର ଜନ ମେଳେ। ବ୍ରାହ୍ମଣ ପାଦରେଣୁ ବହି, ସଂସାର ହିତେ ମୋର ଦେହି। ବ୍ରାହ୍ମଣ ଦୋଷ ଯେ ବାସହେ, ତା ପାଦ ଜଳ ଅର୍ଘ୍ୟ ଦହେ। ଚନ୍ଦ୍ର ସହିତେ ଅତିରେକେ, ପବିତ୍ର ହନ୍ତି ତିନି ଲୋକେ। ବିପ୍ର ଶରୀର ମୋର ତନୁ, ଏଣୁ ଦୁଃସହ ବିପ୍ର ମନୁ। ଯେ ଭେଦ ବୁଦ୍ଧି ନ ବିଚାରି, ମତେ ଚିନ୍ତନ୍ତି ଜ୍ଞାନ କରି। ବ୍ରାହ୍ମଣ ଅପରାଧ କଲେ, କେବେ ହେଁ ସଂସାରୁ ନ ତରେ। ବ୍ରାହ୍ମଣ ଗାଭୀ ଦୁଗ୍ଧବତୀ, ରକ୍ଷକହୀନ ପ୍ରାଣୀ ଚିନ୍ତି। ଏ ଯେ ଅଟନ୍ତି ମୋ ଶରୀର, ଏକଥା ନିଶ୍ଚୟ ଆମ୍ଭର। ଏହାଙ୍କୁ ଭେଦ ଦୃଷ୍ଟି କଲେ, ପାପ ନାଶଇ ଦୃଷ୍ଟି ଭଲେ। ଯମର ଗୁଧ୍ର ରୂପୀ ଦୂତ, ଚଞ୍ଚୁରେ ନାଶେ ଦୃଷ୍ଟି ପଥ। ବ୍ରାହ୍ମଣ ଦେହେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତି, ଏ ଭବ ସିନ୍ଧୁ ନ ତରନ୍ତି। ତୁମ୍ଭର ଗତି ଭଜି ନିତ୍ୟ, ଭ୍ରମନ୍ତି ଘୋର ମାୟା ପଥେ। ତୁମ୍ଭେ ଏ ବ୍ରହ୍ମ ଶାପ ଫଳେ, ତୃତୀୟ ପାପ ଦୃଷ୍ଟ କୂଳେ। ଦୃଷ୍ଟ ଆଚାର କର୍ମ କରି, ଧର୍ମ ଅଧର୍ମ ନ ବିଚାରି। ଏବେ ବିପ୍ରଙ୍କର ତୋଷେ, ପୁଣି ମିଳିବ ମୋର ପାଶେ। ପୁଣି ମୁଁ ତୁମ୍ଭ ଉପକାରେ, ବହିବି ଶରୀର ସଂସାରେ। କରିବି ତୁମ୍ଭଙ୍କୁ ନିସ୍ତାର, ଏମନ୍ତେ କହି ଚକ୍ରଧର। ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ମୁଖୁ ବାଣୀ, ସନ୍ତୋଷେ ବିପ୍ରବର ଶୁଣି। ବିଷ୍ଣୁର ଭକ୍ତି ହୃଦେ ବହି, କହନ୍ତି ଶିରେ କର ଦେଇ। ଦ୍ୱାରପାଳ ଉବାଚ, ଭୋ ଦେବ ଲେବ ଲକ୍ଷ୍ମୀପତି, ଆମ୍ଭେ ନ ଜାଣୁ ତୋର ଗତି। ଆମ୍ଭଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରି, ଯାହା କହିଲ ନରହରି। ବ୍ରାହ୍ମଣ ଦେବତା ମହିମା, ତୋ ଗତି ନ ଜାଣନ୍ତି ବ୍ରହ୍ମା। ତୁ ପୁଣି ବିପ୍ର ଦେବଙ୍କର, ଆତ୍ମା ସଦୃଶ ଶକ୍ତିଧର। ସକଳ ଘଟେ ତୋର ବାସ, ତୁ ନାଥ ସର୍ବଜ୍ଞ ପୁରୁଷ। ଧର୍ମ ତୋ ଶରୀରୁ ପ୍ରକାଶ, ଯେ ଧର୍ମେ ସୃଷ୍ଟି ପାପ ନାଶ। ତୁ ନାଥ ନିର୍ବିକାର ବ୍ରହ୍ମ, ଯେ ଦେବ ଦେବ ବୁଦ୍ଧି କର୍ମ। ତାହାଙ୍କ ଅନୁଗ୍ରହେ ଜନ୍ମ, ଧନ ସଞ୍ଚୟ ଦେଇ ମନ। ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ସେବା ଫଳେ, ମୃତ୍ୟୁ ଜିଣଇ ଭବୁ ହେଳେ। ତୁ ଅଟୁ ଏମନ୍ତ ପୁରୁଷ, ଅନ୍ୟର ଅନୁଗ୍ରହେ ଆସ। ଅନ୍ୟାନ୍ୟ ଅର୍ଥକାମୀ ଜନ, ଲକ୍ଷ୍ମୀ ସେବନ୍ତି ଅନୁଦିନ। ସେ ଲକ୍ଷ୍ମୀ ତୋହର ସେବାରେ, ଲିପ୍ତ ଥାନ୍ତି ସଦା କାଳେ। ଏମନ୍ତ ମୁନିଙ୍କ ବଚନ, ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ଭଗବାନ।
ବ୍ରହ୍ମ ସ୍ୱଭାବ ଚିତ୍ତେ ବହି କହନ୍ତି ବିପ୍ରକୁଅ ନାଇ। ଜୟ ବିଜୟ ବେନି ଭାଇ ତୁମ୍ଭ ଚରିତେ କ୍ରୋଧ ହୋଇ। ଅସୁର ଯୋନିଏ ପାଇବେ ସୁହୃଦ କର୍ମ ଆଚରିବେ। ପୁଣି ଯେ ମନ୍ତେ ମୋର ପୁରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ବେତ ଧରି କରେ। ପୁଣି ଏ ବୈକୁଣ୍ଠ ପାଶେ ଯେବେ ତୁମ୍ଭର ମନ ତୋଷେ। ସେ ଚାରି ମୋହର ନନ୍ଦନ ଦକ୍ଷିଣେ ଆନନ୍ଦ ବଚନ। ବିଷ୍ଣୁର ମୁଖୁ ଶୁଣି ତୋଷେ ବେଗେ ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାଶେ। ସ୍ୱଭାବେ ବିଷ୍ଣୁର ଭୁବନେ ଯହିଁ ନ ଯାନ୍ତି ଦୃଷ୍ଟ ଜନେ। ବିଷ୍ଣୁର ପାଦେ ସେ ନ ମିଳେ ଆନନ୍ଦେ ନିଜ ସ୍ନାନେ ଗଲେ। ଦ୍ୱାରପାଳଙ୍କ ମୁଖ ଚାହିଁ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ। ତୁମ୍ଭେ ଯେ ଧରଣୀ ମଣ୍ଡଳେ ଜନ୍ମିବ ଅସୁରଙ୍କ କୋଳେ। ତୁମ୍ଭ କୁଶଳ ମୁଁ କରିବି ତୃତୀୟ ଜନ୍ମେ ଉଦ୍ଧାରିବି। ଏଥକୁ ଶୋଚନା ନ କର ମୋର ବଚନ ଦୃଢ଼େ ଧର। ମୁଁ ଅବା ସମର୍ଥ ଅଟଇ ବ୍ରାହ୍ମଣ କୋପକୁ ଡରଇ। ସେ କଥା କମଳା ସମୀପେ କହି ମୁଁ ଅଛି ପୂର୍ବ କଳ୍ପେ। ବ୍ରହ୍ମ ହେଳନ ଯେ କରନ୍ତି ମୋହଦୋଷରେ ସେ ଭ୍ରମନ୍ତି। ତୁମ୍ଭର ଧାରଣ ନିମନ୍ତେ ମୁଁ ଦେହ ବହିବି ଜଗତେ। ଯେ କୀର୍ତ୍ତି ରହିବ ମୋ ଯଶ ଶୁଣନ୍ତେ ପାପ ଯିବ ନାଶ। ମୋ କଥା ଭୁବନ ପାବନି ଯେ ଭୂମି ମଧ୍ୟେ ଦେହ ଘେନି। କରିବେ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ ଶୁଣି ତରିବେ ସର୍ବଜନ। ଏମନ୍ତ ଦ୍ୱାରପାଳେ କହି ନିଜ ଭୁବନେ ଭାବଗ୍ରାହୀ। ବସିଲେ କମଳାର ମେଳେ ଆବୃତ ବିମାନ ସଂକୁଳେ। ସେ ଦ୍ୱାର ପାଳେ ବେନି ଭାଇ ଭାଳନ୍ତି ଚାରି ଦିଗେ ଚାହିଁ। ତକ୍ଷଣେ ଅଧର ଶୁଖିଲା ଆତ୍ମାରୁ ବିଷ୍ଣୁ ତେଜ ଗଲା। ତକ୍ଷଣେ ହତ ଗର୍ବ ହୋଇ ଅଧବଦନେ ବେନି ଭାଇ। ବିଷ୍ଣୁର ଭୁବନୁ ପଡ଼ନ୍ତେ ଆହାସ ବଦ ଶୂନ୍ୟ ପଥେ। ସେ ବେନି ବୀର ଏକ ଭାବେ ତକ୍ଷଣେ ପଶି ଦିତି ଗର୍ଭେ। କଶ୍ୟପ ବୀର୍ଯ୍ୟ ଆଶ୍ରେ କରି ଏଣୁ ଭୁବନ ଲୋକେ ଡରି। ସେ ବେନି ଅସୁରଙ୍କ ଦର୍ପେ ଦିତି ଭୁବନ ଦିଶେ କଳ୍ପେ। ସେ ବିଷ୍ଣୁ ସୃଷ୍ଟିର କାରଣ ଅନାଦି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ। ଯାମାୟା ନ ଜାଣନ୍ତି କେହି ସଂସାର ମଧ୍ୟେ ଦେହ ବହି। ଆମ୍ଭେ ସକଳେ ଯାଚରଣେ ଆଶ୍ରୟ କରି ଭୃତ୍ୟପଣେ। ଏ ଭବ ଘୋର ଭୟଙ୍କର ଖଣ୍ଡିବେ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧର। ହେମନ୍ତେ ଦେବଗଣ ମଧ୍ୟେ ବିଧାତା କହିଲେ ଆନନ୍ଦେ। ସେ ହରି ବ୍ରାହ୍ମଣ ବତ୍ସଳେ ସୃଜନେ ଚିନ୍ତ ଧ୍ୟାନ ବଳେ।
ସେ କୃଷ୍ଣ ଚରଣ ପଙ୍କଜେ ବ୍ରାହ୍ମଣ ଜଗନ୍ନାଥ ଭଜେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ବୟାସିକ୍ୟାଂ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଜୟ ବିଜୟ ଶାପ ବର୍ଣ୍ଣନେ ନାମ ଷୋଡ଼ଶୋଧ୍ୟାୟ।